नवाज सेवानी वर्सेस यासीन कुरैशी। अजो के ॾींहं जो तूं इंतज़ार कर। ठीक कमेंट नथा लिखो, ग़लत छो था लिखो? ग़लत लिखंदो त पोइ मज़ारिया ग़लत जवाब ॾींदो आहे। मुला छोरो कोठाओ कुॾस यार नवीद हाले फोटो तूं वरी ॾेखार त कहिड़ी आहे फोटो ॾिसूं त पोइ मां तोखे छोरो ॾेखारींदुसि। भेणा बुढ़ी मरणे कमेंट था केरु मुंहिंजी इंसल्ट थो करे त मां उहो साबित करणु थो चाहियां त ॾो उन जो आहे मुंहिंजो न आहे। दिलि में न कजो, मूंखे माफ़ु कजो। मोहम्मद नवाज़ सेवाणी हाणे कोशिशि कंदो त कंहिंजी दिलि आज़ारी न करे। जे मूं जेलनि जो मुंहुं ॾिठो आहे त उन में मुंहिंजूं पंहिंजूं ग़लतियूं चाहियो था त मोहम्मद नवाज़ सेवाणी जेके ॾुख ॾिठा आहिनि वरी न ॾिसे त मोहम्मद नवाज़ सेवाणी जी माली सहकार कयो त असांजो साथ ॾियो। मोहम्मद नवाज़ तव्हांजे साथ जो मुंतज़र। कुछ अजीब कुछ गरीब अदाएं हो तो ऐसी। ये है मोहम्मद नवाज जो अब पूरे सिंध में नवाज सेवानी के नाम से मशहूर हो गए हैं और इनकी वजह शोहरत बना वो मखसूस अंदाज जो वो फेसबुक पर लाइव आकर अपनाते हैं, जिसमें धमकियां भी होती हैं तो माफियां भी, जिसमें इज़हार नफरत भी है तो थोड़ी मोहब्बत भी। नवाज सेवानी वर्सेस यासीन कुरैशी। अजो के ॾींहं जो तूं इंतज़ार कर। अपनी फेसबुक आईडी से तकरीबन रोजाना लाइव आना अब नवाज सेवानी का मशगला बन गया है और मखसूस अंदाज में बात करने पर उन्हें लोगों की जानिब से तनकीदी कमेंट्स का सामना भी करना पड़ता है, जिसके बायस वो कभी कभी गुस्से में लाल पीले होकर रद्द-ए-अमल का इजहार भी करते हैं। 24,000 से ज्यादा फॉलोअर्स रखने वाले नवाज सेवानी से जब ज़ेक न्यूज के नुमाइंदा खुसूसी बातचीत करने पहुंचे तो उन्होंने भी खुलकर तमाम बातें सामने रख दी। ज़ेक टीवी की जानिब से जब नवाज सेवानी से मुतनाज़ा गुफ्तगू, लोगों को धमकियां देना और जेल जाने के हवाले से पूछा गया तो उन्होंने अपनी गलती तस्लीम करते हुए बरमला कहा कि वो जेल से बहुत कुछ सीख कर आए हैं। फिरोज़ा लहशारी जी हिकिड़ी वायरल मुंहिंजी वीडियो थी त उन में मूंखे गिरफ़्तारी जो मुंहुं ॾिसणो पियो। उहा मुंहिंजी पंहिंजी हिकिड़ी ग़लती जेका मूंखे तहज़ीब खां हटी करे मूं ॻाल्हायो। ॾिसो चवंदा आहिनि ज़बान चम जी कंहिं न कम जी। किथे किथे इंसानु ग़लती करे वेंदो आहे हलियो, पर अकुलमंद इंसान उहो आहे जेको पंहिंजी ग़लतीअ खे तस्लीम करे ऐं सिलेंडर करे। बदतहज़ीबी मां न कयां हा त शायदि मां जेल जो मुंहुं न ॾिसां, छाकाणि मुंहिंजो कमु जेल सां कोन्हे। मुला की दौड़ मस्जिद तक। मूंखे हिकिड़े बहितरीनु दोस्त चयो चई जेल जवान लाइ ठाहिया आहिनि। मूं हुनखे उते ई चयो, मूं चयो असां मुलनि लाइ मस्जिदूं ठहियूं आहिनि, उन में मुंहिंजी पंहिंजी ग़लती ही। लाल शहबाज कलंदर की नगरी से ताल्लुक रखने वाले इस मलंग रूह ने सोशल मीडिया पर आने का मकसद बताया, साथ साथ अपने माजी की गलतियों की माफी मांगते हुए ये भी कहा कि ज़ेक टीवी पर इंटरव्यू नशर होने से उनकी शोहरत में मजीद इजाफा होगा। सो लाइव माफ़ी वठण जो मक़सदु इहो त मुंहिंजी शोहरत लाइव जे करे थी आहे। अगरि जे केरु मुंहिंजी इंसल्ट थो करे त मां उहो साबित करणु थो चाहियां त ॾो उन जो आहे मुंहिंजो न आहे। तॾहिं लाइव में हू कमेंट कंदो तॾहिं मुंहिंजी जिन छुटंदी, ॿी इन में का बि रीज़न न आहे। मोहम्मद नवाज सेवानी एक मौके पर माजी की तल्ख यादें से शेयर करते हुए आप दीदा हो गए, आवाम से मदद की अपील की और वाज़े अल्फाज में कहा कि वो आइंदा किसी के दर पर जाकर कभी धमकियां नहीं देंगे। मोहम्मद नवाज़ ॿिए जी माउ भेण खे पंहिंजी माउ भेण सम्झे थो, छाकाणि जेको ॿिए जी इज़त कंदो असल में पंहिंजी इज़त थो करे। बाक़ी हाणे सोशल मीडिया आहे, पूरी दुनिया भरी पई आहे, मां कंहिंखे जवाबु ॾेई कंहिंखे जवाबु ॾींदुसि। मां सभिनि खे माफ़ु करे छॾियो आहे, दरगुज़र करे छॾियो आहे ऐं सभिनि खां मां मीडिया थ्रू ई हथ ॿधी माफ़ी थो वठां त कंहिंजी बि मुंहिंजे लफ़्ज़नि मां दिलि आज़ारी थी आहे त मूंखे अलाह जे रसूल ऐं क़ुर जंहिंखे मञो था उन जे सदिके मुंहिंजी दिलि आज़ारी दिलि में न कजो, मूंखे माफ़ु कजो। मोहम्मद नवाज़ सेवाणी हाणे कोशिशि कंदो त कंहिंजी दिलि आज़ारी न करे, छाकाणि सिंध अमुन ऐं प्यार जो पैगाम ॾींदी। सिंध सूफ़ियुनि जी धरती आहे। असां कलंदर लाल शहबाज जा रवासी आहियूं त असांजी ज़बान मां निकिरे त माखी वांगुरु मिठा निकिरे, कड़ान न निकिरे। ज़ेक टीवी की जानिब से पूछे गए एक सवाल के जवाब में उनका कहना था कि वो मेहनत मजदूरी करके इंटरनेट के पैकेजेस करवाते हैं, कुछ दोस्त भी माली मदद करते हैं। हमारे मुआशरे में बस गरीब को ही चरिया और नफ्सियाती कहा जाता है। सोशल मीडिया पैकेज पंहिंजी महिनत कंदो आहे, पंहिंजी मज़दूरी कंदो आहे, सुबुह जो वेटरी कंदो आहे। ॿियो तव्हां जहिड़ा दोस्त अचनि था, को 500 को 1000 मूंखे मदद तौरु ॾींदो आहे, उन में मुंहिंजो गुज़र सफ़र भलो पियो हले। गुरबत हिकिड़ो वॾो चैलेंज आहे। गुरबत में कई ऐब हूंदा आहिनि। ग़रीब खे ई माशरे जो गंद सम्झो वेंदो आहे, ग़रीब खे ई चरियो चयो वेंदो आहे, ग़रीब खे ई नफ़्सियाती चयो वेंदो आहे। ये सब गुरबत जा ऐब आहिनि। नवाज सेवानी ने इस मौके पर पीपल्स पार्टी की हिमायत का ऐलान करते हुए ये भी कहा कि वो सियासत में आने का कोई इरादा नहीं रखते। मां त इलेक्शन जो अहल ई न आहियां, मुंहिंजी तालीम 8 आहे, न को मूंखे सियासत में शौक़ु आहे। माली सहकार कयो, चाहे सिंध गवर्नमेंट हुजे
चाहे सिंध जा सरमाएदार हुजनि, चाहे सिंध जी मीडिया हुजे, असांखे हिकिड़ो आवाज़ु अलाह साईं ॾिनो आहे त असां अपील कंदासीं सिंधी मीडिया खे, उर्दू मीडिया खे त असांजो साथ ॾियो। मोहम्मद नवाज़ तव्हांजे साथ जो मुंतज़र रहंदो। नवाज़ सेवानी वर्सेस यासीन कुरैशी, अॼोके ॾींहं जो तूं इंतज़ारु कर। ठीक कमेंट नथा लिखो त ग़लति छो था लिखो, ग़लति लिखंदो त पोइ मज़ारिया ग़लति जवाबु ॾींदो आहे। मुला छोरो कोठाओ कुॾसि आहे नवीद हाले फोटो तूं वञी ॾेखार त कहिड़ी आहे फोटो ॾिसूं त पोइ मां तोखे छोरो ॾेखारे ॾिस भेणा बुढी मरणे कमेंट था। केरु मुंहिंजी इंसल्ट थो करे त मां उहो साबित करणु थो चाहियां त ॾोह उनजो आहे, मुंहिंजो न आहे। दिलि में न कजो, मूंखे माफ़ु कजो। मोहम्मद नवाज़ सेवानी हाणे कोशिशि कंदो त कंहिंजी दिलि आज़ारी न करे। जे मूं जेलनि जो मुंहुं ॾिठो आहे त उन में मुंहिंजूं पंहिंजूं ग़लतियूं चाहियो था त मोहम्मद नवाज़ सेवानी जेके ॾुख ॾिठा आहिनि वरी न ॾिसे त मोहम्मद नवाज़ सेवानी जी माली सहकार कयो त असांजो साथ ॾियो। मोहम्मद नवाज़ तव्हांजे साथ जो मुंतज़र रहंदो।